नमस्कार प्रणाम भैया लोग। हम राइटर धनेश धड़कन स्वागत करतनी रउआ लोग के अपन यूट्यूब चैनल में। तो हाँ भैया लोग, आज लेके आ गल बानी रउआ लोग खातिर अवधेश प्रेमी के ट्रैक पर बोलबम मेटर बोलबम सॉन्ग बा भैया लोग। कि उनकर एगो गाना अभी मार्केट में बहुत अच्छा बाजल है। केहू और के बानी फिलहाल लाइन तू मत मारा। तो हाँ भैया लोग, यही ट्रैक पे हम लेके आ गल बानी रउआ लोग के बोलबम मेटर। तो हाँ भैया, एक बात और कहल चाहेम कि अगर वह सिंगर बनल चाहतनी तो हमारे चैनल से जुड़ जाए, कैसे कि सिंगर से रिलेटेड वीडियो लेके आते रहनी भैया लोग। तो हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन कॉल करके घंटी के दबा दी। तो हाँ भैया लोग, चलिए लोग बिना स्किप किया वीडियो स्टार्ट कर जाओ। तो हाँ भैया लोग, जवन जी लिखल बा, जी माने गर्ल आ बी माने बॉय। तो ये समझ के भैया लोग रउआ लोग लिख लेम लोग। हम रउआ लोग का डेमो भी गा के सुना देम। चलिए लोग, पहले रउआ लोग के पढ़ के बता देता नहीं, बाद में डेमो गा देम। तो लड़की के बोलिए रही भैया लोग, पर्वत पहाड़ छोड़ी जाएम नहीं हर जी। तो लड़का के बोल रही भैया लोग, मानी जाइए गौरा ये अपन हटे घर जी। ये दोनों दो बार रही भैया लोग, पर्वत पहाड़ छोड़ी जाएम नहीं हर जी, मानी जाइए गौरा अपन ही हटे घर जी। तो फिर लड़की बोली, नहीं हमसे भंगिया पिसाई कलाई दर्द करेला। दो बार रही भैया लोग, नहीं हमसे भंगिया पिसाई कलाई दर्द करेला। तो लड़का के बोलिए रही भैया लोग कि तनी चिलम लियाब गौरा आ तनी भांग पियाब गौरा, मजा बड़ी आवेला। हाँ भैया लोग, तो चले लोग रउआ लोग का डेमो गा के सुना दिए, स्पष्ट हो जाए भैया लोग। अब पर्वत पहाड़ छोड़ी जाए में नहीं हर जी, आ मानी जाइए गौरा अपनी है हटे घर जी। अब पर्वत पहाड़ छोड़ी जाए में नहीं हर जी, आ मानी जाइए गौरा अपनी है हटे घर जी। आ नहीं हमसे भंगिया पिसाई, आ नहीं हमसे भंगिया पिसाई कलाई दर्द करेला। आ तनी चिलम लियाब गौरा आ तनी भांग पियाब गौरा, मजा बड़ी आवेला। आ तनी भांग पियाब गौरा, मजा बड़ी आवेला। तो ये रहा मुखरा भैया, कैसन रहा, अच्छा रहा ना? तो वीडियो के लाइक करी लोग भैया लोग। अब चलिए लोग चल जाओ फर्स्ट अंतरा में। तो चलिए भैया लोग, एहू के रउआ लोग के एक बार पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो लड़की के बोलिए रही भैया लोग। तो चलिए भैया लोग, एहू के रउआ लोग एक बार पढ़ के बता दी। तो लड़की के बोलिए रही भैया लोग, सुनी हमर भोला स्वामी साँचो के कहतानी, ना भंगिया हमसे पिसाई कि जल्दी मिक्सचर मंगाई। तो लड़का के बोल रही भैया लोग, काहे के बहाना करेलू, बाद में तू ही देवेलू कि जल्दी पीसी द गौरा, जाने नी तंग करेलू। तो फिर लड़की के बोल रही भैया लोग, यह आदत बराउर बाउर काहे ना छूटेला। दो बार रही भैया लोग, यह आदत बराउर बाउर काहे ना छूटेला। तो फिर लड़का के बोल रही भैया लोग कि तनी चिलम लिया द गौरा, तनी भांग पिया द गौरा, मजा बड़ी आवेला। यो दो बार भैया लोग। तो चलिए लोग रउआ लोग का डेमो गा के सुना दिया, स्पष्ट हो जाए भैया लोग। सुनी हमर भोला स्वामी साँचो के कहतानी, ना हमसे भंगिया पिसाई कि मिक्सचर जल्दी मंगाई। काहे के बहाना करेलू कि बाद में तू ही देवेलू कि जल्दी ही पीसी द गौरा, जाने नी तंग करेलू कि यह आदत बराउर बाउर कहे ना छूटेला। यह आदत बराउर बाउर कहे ना छूटेला। आ तनी चिलम लिया द गौरा आ तनी भांग पिया द गौरा, मजा बड़ी आवेला। आ तनी भांग पिया द गौरा, मजा बड़ी आवेला। तो ये रहा फर्स्ट अंतरा भैया लोग। अब चले लोग चला जाओ दूसरा अंतरा में। तो चलिए भैया लोग, एहू के रउआ लोग एक बार पढ़ के बता दी, बाद में डेमो गा दें भैया लोग। तो लड़की का बोली ये रही भैया लोग, आदत राउर कबो न छूटी, पिए के भंगिया के बूटी,
कि भागता राउर धनेशवा पी के उहो लोटी। तो लड़का का बोल रही भैया लोग, उहे एगो नइखे दीवाना, पूरा बाटे गौरा जमाना, कि होने सूर्या के देखो पी के भूलल बा जमाना। तब फिर लड़की बोले भैया लोग, जानतानी काहे बोलेनी हमके सतावेला। ये दो बार आई भैया लोग, जानतानी काहे बोलेनी हमके सतावेला। तो फिर लड़का का बोल रही भैया लोग कि तनी चिलम लिया द गौरा आ तनी भांग पिया द गौरा, मजा बड़ी आवेला। तो चलिए भैया लोग रउआ लोग का डेमो गा के सुना दे, स्पष्ट हो जाए भैया लोग। आदत राउर कबो न छूटी, पिए के भंगिया के बूटी, कि भगता राउर धनेशवा पियहले वाला गतलोटी। तो जो धड़का धनेश नाम बा भैया लोग, इनाम दे देम लोग, भले 200 नाम बा हटा देम लोग, कोनो दिक्कत नहीं के भैया लोग। तो चलिए लोग स्टार्ट कर जाओ। आदत राउर कबो न छूटी, पिए के भंगिया के बूटी, कि भगता राउर धनेशवा पियहले वाला गतलोटी। उहे एगो नइखे दीवाना, पूरा बाटे गौरा जमाना, कि होने सूर्या के देख कि पी के भूलल बा जमाना, कि जानतानी काहेला बोलेनी आ जानतानी काहेला बोलेनी, कि हमके सतावेला, कि तनी चिलम लिया द गौरा आ तनी भांग पिया द गौरा, मजा बड़ी आवेला, आ तनी भांग पिया द गौरा, मजा बड़ी आवेला। तो हाँ भैया जौन फर्स्ट वाला मुखरा बा लास्ट में रही भैया लोग, ओके लास्ट में डलवा देम लोग, कैसे कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाए, यही से हम नहीं गावत भैया लोग। तो उम्मीद करते नहीं रहुआ लोग के मैटर अच्छा लगल तो एगो वीडियो के लाइक करी लोग, आ कमेंट करके बताई लोग अगला गाना के पर लिखे के बा भैया लोग। अगर हमारे चैनल पर नया बन तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। तो चलिए मिलेंगे अगला वीडियो में, तब तक बाय, जय हिंद।